मैं लइके भी फोनवा ना कई नहीं तो कहाँ आइल बिया मन को तो 4 पीस निकाल के रख दी तब पनिया डाली अब तो भुजाइए गुल अगर पनिया डाल देम तो हम लइके कहीं तो कारे माई तू जानतो रहल है ना आवत ये लइकिया तो पानी डाल दे ए माई अरे हमर बाची आवे चूल्हा भी आवा गोला दिन माई आ खुश रहा हमर लाली अरे हमर करे ए मम्मी जी आ खुश रही पाउन तहरा के देख के हमर करे जब जुड़ा गेल देखो तहरे खातिर एक सुबह से लागल बानी सवतिया जान जे सवतिया बाई सन दुना न आए हो त एगो बड़की पहिले ही के खेला करी 7 बधारी के लांग हल एगो इहो एकरो सिखावतिया एकरो के उहे रहन सिखावतिया उ तो शुरुए से हमने के देख के ओंठत रहेले हैं ऐठे द कोई सने बना देलस ये माई देख बात इहो बोलतिया पतो ही नहीं किसने के जन जइए ई दुश्मन हैसन तोर पतो ही नहीं सन त बने द दुश्मन त हम कौन कहि तुमको जान को हित बनल बनी अभी बुझाता एगो पेन छानतिया धीरे धीरे पेन छानतिया नु आ जब फूटी तब देख हम के ओकरा के रोकी पूछी हां देखी तड़ी साई बताओ छानतिया तू करे खातिर मत आइह तोरो के बोलैसन कत न नु छोटा के लाइका होके के बा 1.5 महीना 2 महीना के दिन चहल बा तो होके के बा नु बोलैसन त ये मत छती कावन नेक के काम बा हम बनी नु जिंदा वो सही नेक दे दे अरे माई भौजाई के पूछला रहते ही हमरा के देव के भर देले रे हैं तब हम नु हमरा के पाहुन ने खन याद तरह अरे रौरो के 3 थान गहना दे देम पाहुन एगो अंगूठी दे देब एगो सिकड़ी दे दे हब सुन ना हां हां अरे माई लोग का जानता नहीं इनका के मत दे जन दे साई ये कैसन बकलो लड़का से बियाह करवा देने से रे मारब नो ठीक है जो हमर पाहुन कितना अच्छा बाने कहवा दी बकलोला से बोले जले रे मरद के अरे मन कर ला इनका जोरे बकलोल कहतर हो हैं ले बुची ले चिक्का अरे इना ई कहीं न मई मती इना ना का है ना मी गुदा वाला दी गुदा वाला गुदे वाला त बा ना इना हाउ वाला दी ना हई हो हई होला हां अरे रहे दिना बा काहे के खाई ई मत खाई भाई फिर हमर जमान मत लड़ाई ठीक बनू ना तोरा चेंज कर दे हई खाई चिखी ये माई बके कुछ भी कर तोरा पसंद हमर दिल एगो बात कही जैसे ते दूसर का शादी कइली सुनो ओइसने हमरो के दुगो बियाह करवा दे भले दुगो मर चुरे रहम तोरो ना छोड़म तोरो ना छोड़म एक ले ले फजियत कर खतिया हमरा के सुन एगो बात बतानी जेवना ले पहिले बतियात रहिस न ओ करे ले कंसल्ट कर ले ए में का बा काहे मम्मी जी ए पाउंड बोलो मार का सिखावता ही रहूगा हैं अरे पहिले बात सुनी का बात माई हमर समझा अगर दिन दाम में रहे के बना तो दूगो रखल जरूरी बा एगो ले पना नहीं के चले वाला चलत रे खर्चा बढ़ा लेके के हमार मने चुप रह पहिले ए माई अब तोरा से दिल के बात का छिपाए के बात सुनत नहीं सुनो आ तना 5 बरिस लड़की के बियाह कइले भले एगो बालो बच्चा ना भई तो दूगो रखे के जरूरत पड़ी कि ना पहिले बता होई नु काहे का बात है अभी कौन मने हमर नोजल नतिया के कुछ जोड़ेला ना हम साड़ी भाड़ा पे लेके आइल बनी हो इतना बढ़िया अभी को हमर नोजल पिस्टल खराब भइल बाकी लइके पैसा ना अब के जानता ई बताई हमर लड़की कह दे त माई रे इनका ले केनो शौक है ना पूरा होखेला भाड़ा पे ले आइल बनी है साड़ी और साड़ी किने के औकात नहीं खे साड़ी नहीं के महाराज बात कर हमरा के बजट कले बनी रहूला बेइज्जत हम नहीं कइले माई ए बतिया जान जइसन हमर पतोही या त हंसेसन कि ना हंसेसन 300 का 3 गो साड़ी किले नहीं किने हो हां फाटल पुरान पलाजो कहीं पलाजो किननी हम नाइटी किननी अब का किनी के रखे अब तारा ना बुझाई ठीक बनो अरे माई तोरा नानी बने के बाटे नो त चेंज करिन का के चेंज कर ना चल चल पहले भेंटे करा देतनी तबे खइहे ठीक ना प्यार करत रहे हमर जान तरे से काहे तरू कही ना पाहुन रहियो गोरी धरे धर खाए के भूख ला चल काहे चल के लिया के चल पहले भेंटे करा दे ए मम्मी तू तो बैठ के खा बुझाई लो खाना हयो गरत राम देखतो राम बिलाई ओले मत खासन अरे की जो दोसर का बियाह करवाई एकरा से मौगी से खिला तक मातारी बिया और सेकंड हैंड में कम रखना सेकंड हैंड कुकुरो पीली कर रख लो मतलब ये कर में आ जाइयो तो जब से देखले बानी कि ना दोनों के मर्द मेहरारू के तबे से हमरा कपार में दर्द हो गइल बाटे आई हो दीदी जी बूढ़ी एकदम उतराइल बाड़ी बुझाता कि पहली बार लड़की आवत मारे खूब छानतरीन बनावतरीन आ हमनी के गरियावतरीन हां तो ल छनिहन बनैहन ना त कमाई नु खाले रे बुढ़िया जन नाव के नु बियाह भइल बाटे उहो नतिय बकलोल बाटे मर्दो कर अब कोइसन बानी जी वहां के कि 2-4 दिन पे लेके चली आवतरी जोने कहतरी मेहरारू तोने मेहरारू के सास के बात मानत त माई बेटी मिल के दोनों समझानु देले बैसन सिखानु देले बैसन दोनों जैसे सिखावते वैसे वो बेचारा करत बाटे सोचबक बाटे कैटेगरी के हमनी के सास बड़ी न दोने कैटेगरी के दामाद खुश हम त चाहि न हम त मनाई न कि ये शिव गुरु हमनी के घरे मत आओ यारी नु जाता ना दिन रही नु ओतना नाक में पानी पिया के रख दी जान जइह खेल जाने कहवा लेके चल गेल
का बोल ए भौजी का जी देखो लुआ के करा के मम्मी के बना आ तो संग ही नहीं है जी दोनों आदमी चल गली हन हो मम्मी जी लेके गोली होगा के सुनी है हे जाई एगो बात बताओ तनी रौरो पानी सोझे बक जन्नी नु एक बात कही उ ए जे घूमे फिरे खातिर ना आवेले राउर मौगी ए जे आवेले रखले भी टोला के एगो लइका ओकरा से मिले खातिर आवेले लेहा लगावे खातिर हम तो कोई हली सुन ले मैं प्यार करे खातिर हां हां पाहुन जी हम तो कोई हली सुन ले बानी उनकरा बतियावत रौरा ताई रो दुख लागी कहे पाहुन दमाद ऐसे बोलता मातारी है कि क्या कहता कि चल हम जवानी में तोर बाबू को छोड़ के दूसरा घर है तो तू हो रख ले आ ते त बतिया सही बाटे माई खेलवाड़ी तो बेटी ना खेलवाड़ी एक दिन जान तरी का होई रौरा के ठेंगा धरा के चल जी दूसरा के हमरा में का कमी में अरे का हम ताकते रहो हम ठेंगा चल हां जी तो सही कहत में हमरा का कमी में बता अरे का हां कमी तना बढ़िया वाली कौन सी कमी बाजी सब कुछ तो भगवान देले ही बा लइके लेकिन हो तो लइको हो जाई होई मेहनत करन धीरे धीरे दवाई होई चलल बाटे आजकल आज के बाद हम त इहे कहम नु कि एही लोग गेला तेल आ जाई अलिया के सीधे जाई रोना हिजड़ा मौगा मत बनी मरद बनी टाइट मरबो करी तब एगो बात कहे का कही चली ना रो आई हो भाई अरे है तो बड़ी छिनार समझाओ तन तू हमारे पीछे पड़ता ये भी रानी से तरह के छोड़ ले दिया जन जी कहबे न कोने चली रो खोजबा दी कहानी आ अच्छा चले आई आई छोटा छोटा हाथ छूटता चली आई तो आई कोई बहु लोग तब एकदम खाए के नु एकदम मन एकदम तड़फड़ा गइल बा जल्दी जल्दी खा तनी भूखे तो एकदम करे जा छिपा के जाने कहाँ रखले बेसन 10 घंटा ले जन छिपा खोजम त खा ले हम भोर कटोरा ले ले तनी बढ़िया से खाइम घटी त बाद में देखल जाई अरे माई कैसे खाई रे आहा आय हो बाबू बुझाता नु कहे भूखाइल बानी एगो त बाइसन छिपा कहाँ अरारी डरारी चोरा के रख ताड़ी सन ये नहीं तो खरिहार के खाए के बाद छिपा कहाँ रखाई है आय हो दादा कितना निमन लागत नु भात और सब्जी बताओ ठीक टाइम पे चल गई उनका घर बेचारे कुछ निक जब उन बनावे ली तो दे देवेली नहीं अभी के जाना कब सब्जी बनी कि ना बनी के जानता तब हम खा के घा जाता नहीं हाँ ना तो पेट में रही खुदी तबे चलेला बुझी बिना खैले तो बुझाला कि दे हवा लेखा बोल उधिया जाई बोल बहो हमरा में खाते हमार विटामिन है ना खानी न तो बेटा नु तो बुझाला उधिया चलता नहीं बाद में बाहर आई से आ रही फुहर बनी चाहे पातर बनी पहले पेट भरे दो और घर में आमदी नहीं खे बाहर खातिर बुढ़ा गई नहीं लेकिन अभी हमारा घर में नियम चलेला नु कि सास खाई है अरे हमारे लोग लड़का सब लगन हमरो हो गइल हमू दामाद पतो उतारे वाला बनी तो हम ताकत रही कि सास खाइन कि ना खाइन आई हो दादा पनिया लेके बैठबे ना कनी या सब का करी खा कनी टको चाहे कुछ हो अजी दीदी कोनी एथिए बन गइल बटे आई हो रामा ई कौन रो रहा तो सिखले बनी जीरो रे के कुछ कह देले पर बुरा लागेला मतलब भी खाना न बनाओ तो रहनी है चोरी छिना रोको ना तनी का हो ऐसा तू कहा तड़ू चोरावा तनी गलत काम करते खाते न बनी पता है हमर लइका रोए लागल नो है यही तो हमें जैसे चूल्हे तक ले चल गोनी है और आदत चूल्हे लगे हीरा रखे रहू लुटा गइल ना मतलब और आदमी बाटे नु खाए खातिर मतलब इतना जल्दी बाजी रहलाटे तो हो तो खाई ना हमर पेट ना हो भूख ना लागल हमरा बताओ ये रमावा है वो उठ आदमी ना नु हटे कि 10 दिन पर नीम के पतई चबा लेला 10 दिन तक छुट्टी हो गेलो करा आदमी हटे आदमी हां तना खाना के खाला जी हम खानी नहीं को जानत ना जानत तरुका हे भगवान जी कुछ बोललो एगो तो छिपा रख देले बड़ू अनेरिया घाट पे अहो भोर नु गोइल बाटे जी हैं होते जाके कोठा अब पेट नहीं को देखल है कच्चा का बाट है इतनी मन खाई इतना ही ठीक है हां ले कौन ले दूध भात खाई तू काहे हमर खाल टोकल लो तू लोग के टोकला से नु हम दोबारा आ गई ओ रामा हवा आधा तो सलिए के भातवा खत्म हो गइल बटुए खाली हमरा के खाल देख के गोतनी फिरा का कर रहल देख जी तेरा मोटा दे रहा है पर दोबारा आ गई जब खाए बड़े न तब लेक कलसन खा तड़े खाई ना हो चल रे बेटा चले जा कुछ कहलो अनेरे बटुए बुझाइल है मतलब ई
खा चले जाई बाजार उ कुकुर काहे भोके के हजार वो खा जाई खाबे करम हमर आत्मा ना जुड़ाई तो और तो यो करे फेर लेके हमरा वो तो झूठो के रो देनी के भाग दे हमारा फेर बाहो खाइम ना हम ने सुना तो हो अरे खै का ले अब खाई हो इहो मेहरानू अजब के बाई जा घर में रहियन जनु हम लोग के मुंगिए लागत है लइका के चेत नहीं खे देखा है लइका हेने टहलता ई घर में सुतल बई पलंग पर तो मम्मी रे बबुआ ए जे बैठे जा है लइका के देखा ना छोड़ देले बिया का में जी मम्मी जी का करत हो कनिया घरवा में का करत बानी है बताई है लइका छोड़ देले बबुआ घर में घुसल बहू बड़ा आंटी हो गइल बटुगे खै का ले हम खाई खै का ले हम खाई खाए का कौन खाएगा करो रे बात करतनी खाना हाँ, में के दादा। खत्म हो गइल बाटे कैसे बनता के रोज रोज खत्म हो जाता होते भूखे मर जाई हम घर में रह जब भैंस लेके आईम त का होखी तो नाप के बनावत के बिना नापले बनावत के रोज ओराइले रहता भतावे त का करी बताई न तनी है मान तनी कि अब घर में वैसन आदमी बटुए अपना से आदमी जोखिए के तसली से बहरी ना नु आदमी बनाई तसलिए भर नु बनाई भाता तभी बा पास रही नु ओतने में ना हो कि न त एगो परोजन कहत बानी है मन का 10-15 गो आदमी खाली पकी हमनी घर के आदमी 2-3 गो आदमी में सद हो जात बटुगे हाँ तो ई तो हम जानते नहीं लेकिन हम जानी के तू आलू तो तनी तोहरो बुद्धि बदल जाई के हाँ तनी से बराहे कोनो चीज बनाई तो उहे हाल बा पहलहू उपास रहत रही एक दिन खाई तो 3 दिन उपास आजो उहे हाल बगे देखी मम्मी जी ऐसा कोनो बात नहीं के ठीक बानी हमारा में का गलती बाटे जी मन का हम का जानत रहनी कि भैंस सही कठवत में एक कठवत लेके बैठ गेल भाई खाए ई तो सही कहत बात जब से आइल बे तब से ओकर इहे हाल बा बुझाल ना ओकर पेट के घोसा रहिए पेट भरे ला के ना कबो ओकर का जाने जी काजे कौना पेट में खा ले मौगी बुझाइबे ना करेला एगो ओजन से आदमी खाला ओकरा बुझाला के हाही समाइल बगे ओइसे घर में नु इथिए ना मिलेला शांतिए ना मिलेला कौन चीज धरनु तो ओराइले रहेला चाउर बगे साल भर के धरा तनु 6 महीने में खत्म हम परेशान हो गइल बाई मेरा नु से ज्यादा नहीं खाता जतै पानी पी के होने अपन काम करी मरियो जे त बढ़िया बा रौरा पानी पी के रह घर में पानी नहीं अब तक ले बर्दाश्त करते रहे अब हमारे से बर्दाश्त ना हुई दादा भले हम अलगा हो जाए मुँह सही बटुए लेकिन ऐसे ना घर चली हमारा बस नहीं खे हाय देखा ना का खात रह तो बटुआ ये मुँह में खा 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 खात रह जा तनी नु वहाँ से सारा बात बतावे कि ना ऐसे थोड़ी ना रहम हम कबे से भूख लागल बाटे हमार गए रहनी चूहानी में देखनी ना चावल बा ना भात बा ना कुछ बा ना सब्जी बाटे कहनी नु है कि बताओ ऐसे ही घर चली नु ऐसे ही घर चली नु हम तारा से पूछत हम मतलब ऐसे ही घर चली नु हाँ और आदमी खा खा के मरी और आदमी बिना खैले मरत बटुए घर में अब ताकत का सब खिया देनी ना सब खिया देनी अच्छा कोई नहीं ताहरा अंदर तीच को ना लाज बाटे ना शरम बाटे कि कैसे रह जाला घर में कैसे नहीं आ केकरा से कैसे बोलल जाला ठीक बा कुछो बोल दे तारा दुख लाग जाई तनी समय का दुख लगी जी वहाँ के नहीं बुझात कि और कोई घर में बाटे खाए खातिर बोली सब काट के खा गइल बनी हम मरा टाइम तो का खइयन उतना खट खुट के आई हन बताई त ना खइए नो त घर में चुप कहाँ बड़ी भौजी हैं कहाँ बड़ी भौजी अब बताई ना और बड़की भौजी नु खा के आघा गइल बड़ी हम तो हम सुते गइल बड़ी उनके खोता नहीं हम देखिए जा ऐसे चुप जब रहा से काम ना चली ठीक बाटे नु है उनकर नाम नतीजा ना उतरी नहीं हर सब तो चाहत उनको सना के निकाल दीजिए ठीक बा जो बनत तो बा कहीं खा के फेरा में रहताड़ी अरे कोठवा में लेके भैंस है जैसन इतना चावल रहे इतना सब्जी रहे हमनी के भर दिन काम कर जा भूखे रही जा ना भर तो सली के चावल एक टाइम में उ खा जताड़ी बताई तो ऐसे होखेला दलिदर घर त ना खतयू लेकिन ए जे खाए खातिर कोई बर्तनों खाजियन बुझाता हमारा ना मिली खाए के तो आई रे राम ऐसा ना तो जीव ए दीदी जी रोवा खइनी ही का तनियो मुनी भात ना खइनी हम इतने मैंने खइले बानी हैं बाची तमनु माई से बाची तमनु के ए दीदी जी सुबेरे से हम बुकाइल बानी पेट में हम चूहा कूदत आटे अब रोवा जाके फिर से बनाई हमारा उतना जांगर नहीं खे हम ना बनाई एगो बात कही त नोकर खाए के बाटे नु पहिले ओकरा के निकाले के पट्टी बाटे नु चल तब हम चलो निकालिए बरा आई हो दादा अति सुख मिलल बाप रे बाप
सुबेरे से बुझात रहनु कि पेट में लाला मरले बा, जबकि खैनी हो 7 बजे रोटी चाह खैनी हो, आया के 10 नु बज गइल हो त भूख ना लागी। आय एकदम आत्मा तृप्त हो गइल। देख ली क्या बनी एक मिनट देखो तो भात बाटे होय में नहीं खाना बाटे। आई हो रा ओ वहीले सब खत्म घिच गलू 5 आदमी के खाना 1 आदमी खइला सा। घिच में समनो ए हो त पेटा में खइले बानी का काम कइले बारा लोग हमरा ले ले बानी है कि हो का कहल जाला भरसार ले ले बानी के ओमे आटे नहीं खे गाय के नदिया ले ले बड़ी। ती ले ले बानी हो बोलबो ढेर आ गाय के ना धोते चकावला अब त हतुनिए खैनी ह कुआं ढेर बोलतिया। ढेर ही नहीं छे बड़ा ढेर रौरा बोलत बुझाइल। एगो बात सुन मम्मी जी आयो दादा हमरा घर में खाइल उद खोलल होता हो दादा कोइला खातिर काव किच कइले बारे स ई रही काजे बाबूजी रौरा नहीं के बुझात हमरा नो ओ तैसा पेट ना ह घोसार होइए ठीक नु भूसा ना ए भूसार ह। अरे ऊ है हाँ। इनका बुझाल नु के सबले संतोष नहीं के लइके भाई को कैसे हाई हो जस एक छिपा ले जाय दिए मम्मी जी हमनी के पानी पी के रहे के जाय दी। ओइ के ए हो का है कोई खाते मरे अन्ना पेट भर गेला खा एक कने 4 गो बेलग्रामिया दाना खइला के बाद मीठा खाए के चाहिए। मन भोग खइबू ले ले अब मीठा खाए के चाहिए। मन भोगे हो हाँ। खइबू त खनिया मन कैसन तो भइलो तन द लोग मन भोगा दी खाला मीठा खइबू हाँ दी दिन ढेर बा कस लाग हमने से का मांगत नहीं उनका से मांगी उनका पचास ए भगवान हमई घर ए अम्माजी ई काजी हमर लइका लेके आई हसन उतर के बता दियो सन जान जाए पेटवा देखो तो बाप रे बाप रे पेटवा में कस के बुझे तई पहुंच जाई तनी से पाचक खाइम तो पाचक तू आज नहीं खेल लागत है कदा तना की अभी तो रवा 4 गो बेलग्रामी खाइम न। अलाव कने लाओ तनी खा ली अभी पेटा बचैले बनी हाथ में छोड़ ना दे कुछ नहीं निकल घर में से ई का करतनी जी चलो निकल खनी के हम बतावा हो भाई मार भात खा गुलाव सब लोग हवा पी के रही हन अब हाय अभी निकाली मम्मी चली अभी निकाली। एगो काम सुन लो घर में घुसे मत दिया के खदे देता यहां भी ठीक होने जे देखलू हैं और सही दिमाग चला के ना चलबू घर में नु हजन तो हाथ ना चावल बनत रह खत्म हो जत रह मोटकी खा जत रह लसिया हमने के दो बार पात्र बन जा हमने खाते ना रही है जा राक्षसीन जनल में बड़ी अब हमने के पेट भरी है यही से प्लान बनाओ तो रहनी हम बना के एकरा के निकलवाइए दिहनी। हां आ ज्यादा तू खाए परबो न असही तू खाइबो न तो तोहरो के निकलवा देम हम ओमे के हनी ई का कहतनी जी क्यों बाटे ना नु देखी सन दादा ना तो चारों टाइम छपले रहत बाड़ी सन एक कनिया त एगो तीन बुझात ननो के एकने के घरे आ गेल में त एक कनिए के हो गेल बनी अब हैं 2 दिन शादी कइले ना भइल सब जानी बुझाता कि हमरा ऊपर न है ना तो छोटे छोटे लड़का के विदा कर देता ई सन बताओ माई बाबू शादी बियाह हमर क दियल झूठ सच बोल के हैं हम ना सोचले रही कबो अपना प्यार से दूर होकम हम अरे जेकरा से प्यार कर रही ओकरा से ना शादी बियाह कर ली जा अपन इज्जत बचावत रही सन इज्जते ओकनी के हमर जिंदगी खराब कर देलस फोन कर बताओ बतिया तो का जाने कौन हाल में होई हन। हेलो हाँ कोई कइले में बात तू तो भुला गई बैठत में हो कुछ तारा फोन कइले। अरे ना वैसन मत बोलो देखा आज भी हमरा दिल में तू ही बड़ा बुझाइल ए मांग में सिंदूर तक के मत तू अथी हो ख ठीक भाई ई मांग में सिंदूर भले कोई और खाती हो की ताकि दिल में जगह तोहरे ला बाटी बुझाइल आ उ जगह कोई ले नहीं के सकत तारा पता बा हम कैसे रहत नहीं है हम जानत तानी कि तू हमरा बिना कैसे रहत हो कब अरे एक को पल हो गेला नु उ पल तड़पत हो गब तू तो तारा का लागत हम एजा खुशी से बानी सोच लगी जवन लइका बिना तारा के देखले सुतत ना रहे वीडियो कॉल आज लइका कैसे सुतत कैसे रहता तारा कुछ पता बाटे। हम सब जानत बानी हम का करी मजबूर बानी हमर मजबूरी के तू समझ हम धोखेबाज नहीं खी बुझाइल के बा जवन कहलू हमरा तो बहुत बढ़िया कहलू सुनो ना हम का करी है जे हमरा रहे के एक पल मने के करता है जब ना तब सूरत में हमरा आंखी के सोजन नाचत टुगे बुझा तो कब तारे के देख ली अरे तू चाहे देबू तो हमरा के देख लेबू तू कह के तो देखो हम का करी बोला ना तारे के भीरी से हम देखल चाहता नहीं अरे तार फोटो देख तो के तो जियते बानी ठीक है जब मन बता देखेगा तो ठीक हम आवत नहीं तो गांव के नाम अपन बता दो अरे गांव में बाड़ू
तू आ जीबो एकदम आजिम तारा खातिर ये लोग घर के लोग पूछियन जा कि हम तो हम का बताई बताओ ना तनी। अरे तारा पते न चली कि हम केवन हनी आ के हनी तू चिन्हे खातिर कुछ क्षण खातिर तू सोच ले कि तू उहे हड़न। सच जैसन बात बाटे। हां तो ठीक बाटे तो के हमर प्यार के कसम बाटे तू आजे के आज आव ठीक बा। ठीक बा हां हमर ससुरा जान तब ठीक बा रखत नहीं ठीक बाटे जल्दी आव। बताओ अभी खानी तनी हमारे जान में जान आइल। अरे प्यार में अंतर न होखेला एगो मजबूरी के शादी नु उस शादी ना कहाला। प्यार कितना उनका से करीला जाए दादा बस उनका के देख ले हम नु जौन कहियन तवने करम। आज भी बोले कोई और के होखल बन त का हटुए लेकिन दिल में तो उहे न बड़न उ जौन कहियन तवने होखी। चल के देखा तो का करते ऐसा न ते कोने के सके होई दादा। अट्टी कुलिया नथिया हो पायल हो ले लो हो। अरे छोटे छोटे लड़कन के खेले खातिर गाड़ी बाटे हो साला का कहबो ये कहाला कि प्यार ऐसा चीज है कि प्यार में कुछ करे के पड़ जाला। देखो तालो आज तक ले साला कभी गोइल ना आंखों में कर पा जा रहा भाई क्या करबो लवर से मिले खातिर कुछ हमारे करे के पड़ता हई हई औरत के सामान कोनो कैसे साला मऊ घटे मऊ के सामान बेचत चलत बाटे। अच्छा छोड़ो किस्मत में जौन लिखल बाटे ओने न होई। ए ले आई हो हर एक माल 10 रुपया के हो क्यों न आओ तू नहीं सुन का बेचत रहो का ये भौजी प्रणाम। भौजी हमर देवर हो रहो। अरे मान लो कि गांव घर के भौजी होखबो नु तो हमरो भौजी भइलो नु। अच्छा मान जान आदमी के देवर आए थी ना बनावनी। बोला बोला का लेबू आई का रुपया के बा मैं बबुआ के खेले खातिर। ढेर ना 20 रुपया के बा। इक्का को तड़ो 10-5 रुपया के चीज 20 रुपया के बाटे। क्या भौजी तू माने अब देख ल आ ई तो उड़ते नहीं के हो। अरे छोड़ दो हम बेचे वाला ना बेचे वाला ना हो। बेचे वाला हट बाकी तहारा ना ले वाला हट तो लइकन छोटे लइका ले वाला हमारे लड़का के लेके तुम देखी ना लेके दे दी वो फुलाई तो फुलबे ना करी तो हमर पैसा बेकार ना होई। महीना भर फुला बताड़ू हां माई होनी तो तारा लगे हेने उहो कुल बाटे लेबू। बाबूआ ए बच्चावा ई पायलवा को रुपया के बा हो पायलवा का कहे पहलवा के दमो सुधा हमरा नहीं के पता कि को रुपए के हम कर। अच्छा चलो बता दे। हां ढेर के ना 200 के। हां 200 के घरी पायल मिलता हो 400 के चांदी के आदमी झमकाली आई रोल गोल के तो 200 के देबा हो। अरे तू कहता सिखले नहीं खा का भी नया बेचत रखा। अरे मान लो कि वही में 10-20 रुपए कम दे दिया भौजी का तू चिल्लाए लगा तो पूरा गांव घर के का जुटा देबू हमरो जोनो कमो बने वाला बसला उहो ना। कहां से आइल बड़ तू बड़ी नया लागत और लोग बेचे वाला तो हाथ ना लटपटालन का करबू ए भौजी देखो गोई रही फार्म भरनी साला नौकरी होखत रिजाइन मार देनी पहले ही का करबो बड़ी बरियार हमरा जो धोखा मिलल बा ये भौजी। अब हम आपन दिल के बात छोड़ जा दो उतारो दुख नहीं कि सुन हमरा कई क्लिपिया दो तो क्लिपिया कौन क्लिप का कौन क्लिप हो बताओ तनी तो का रुपए के बा ई पहले बताओ। अच्छा हां क्लिप हां का रुपए के बा ई बताओ ना पहले। अरे हो सकत एगो 5 रुपया के बा। हाय पता मिलेला 10 रुपए के तू के देतरा 5 रुपया के। अरे मान ला कि 10 अच्छा ठीक बता ए बेटा वो तारा बेचे नहीं खावत बेचे के ऐसन दाम बोला कि तनी बेच ला किन ले वो आदमी और हरे दाम बोला तेरा कुछ बुझाता हो। पता बा कि हम बेचे वाला ना होनी ना लेबू हम जातन तब ना लेबू तो। हां जा ऐसे आदमी करेला बेचे वाला आदमी बीच में आके तू भाग दलू हमार मोय मुंडे हमार बिगाड़ दलू। मन करत रहे कि ले ली एगो पहलावा लेकिन 200 बोलता और हरे दाम ऐसे आदमी ठगेला आइल बना मार दिया सम दू तबड़ा बस ठीक हो जन ए गांव में जे आवेला हमनी के जवन बोले नहीं जे तवने बोली पे आदमी दे के जाला आई 200 रुपया बोलता मालूम छिटाइए हम। हेलो अरे यार हमरो दिमाग सही में दिमाग एकदम सटक गइल बा। हेलो ये दुवरिया लगा तो कि होवन कहे कि उनके आवाज हटुए तब से आगुलन क्या कहो बड़ी परेशान बानी हम। अरे बाप रे बाप साला हम जियो रे जुड़ा गुल। अरे हां हे जो नीचे उतर लगावा हो। अरे बाप रे बाप तू हमारा खातिर इतना बड़ा रिस्क उठा लेता है। मैं देखो तारा खातिर हम का से का मन गोनी हम सोचने जानता पहले तो पला नहीं ले मोर हल के साला भिखारी बन जी फिर कहने वही भिखारी बना नहीं तो कोनो घरे घुसम तो भिखारी कोई के हिट लिहसन।
तो लोग एगो हमर दोस्त रहल हा ठीक बा बिहिया के हलन सिंगार दुकान बाटे उनकर तो उठा के ले ला हां ओने के भैया देख होइसे ऐसन बात बाटे हे मैटर बाटे जाना तड़ा तो लोग बेचारा सब सामान अपन दे देलो सा हो एगो हम गांव में औरत रहल हिया ओइनी हनु का गुले कहती का ले बड़ा हो कैसे देत रहो मान लगी हो कुछ सामान हम का जानत नहीं पूछत तो गड़बड़ा कहतिया बाकी एगो बात कही हमनी के प्यार के दुश्मन पूरा जवार ही हो गइल बटवे का करबू हम आज तारा के देख लेनी नु हमर दिल आत्मा जुड़ा गइल बुझाई बुझाते डनवा के एगो मछली कैसे तड़पेले पानी के बिना तो तारा बिना हम तड़पत रहनी है तड़पत रहल नु तारा दोगिना हम तड़पत रहनी है सचो हां ना तड़पती तो तारा खाली काला पे हमें जा जीती तारा बुआ तक कितना दूर से माइल बनी नु अब वो साइड चला गोड़ हाथ सब बुझाता है कि चल देख लो जैसे रहने तैसे ही दौड़ दौड़ भाग लागल बनी एकदम से सुना ने एक बात कही ए दूगो बोला ना हमरा के भगा ले चलाई जैसे हम ना रहमे जा का करू बाबू का हट एक बोला बात बोली बोला किस कलर के पहनी हो का मैंने चूड़ी ये लिए बनी नथी आ लिपस्टिक किस कलर के लगाई गई लिपस्टिक देखो ना लील पर हमरा खातिर देख लो का चीज बाटे सब कुछ ले सका तू सब अपने बाटे माने आप सुनो ना पूरा ही हमरा के दे दो ना अरे पूरा ही का ले जा ना तुमसे प्यार करेलो ना बहुत ज्यादा प्यार करी ना ता मन अरे ई होई कौन बड़ा हमरा से बड़ चीज होइए बाटे ई पूरा तोहरे खातिर न बाटे हम रहम ती सब पूरा सम ले लो ना लेबू ना हम ना ले अरे आ तू क्या हो रे आ भैया आई रहने बेचे खातिर हो उ लेवे खातिर कइले रहले कबे ले तो सोनी कि कुछ सामान हाथ में हाथ डाल के बेचे जला अरे हाथ में हाथ ना डाले रहने मान लो कि सामान बाटे तो खोल के दिखा सकत नहीं नु का मर दे तो और लोग कैसन कैसन गांव में आदमी भेटा जेत रहन रुक बताओ तनी चलो हो तब बुझाइयो करे हाथ काने बैस रे अरे काने घर में घुसिया लुका गुल है ना ते का करती सो जा ए जी रो गलत सोचे तनी ऐसन कोनो बात नहीं गलत सोचत नहीं गलत हाथ में हाथ से डाल के ई करती है हैं का हो रे काहे मारता रे हम कुछ ना कोई नहीं देखी नहीं है का को तनी अच्छा बिना कुछ कइले के हमारे ला हैं बेचे वाला आई रहे फेरी वाला ओकरा से से हाथ में हाथ डाल के मिला के अरे भाई का करता रे कौन नटंगी चलता तोर हमर बेटा पसंद नहीं खे मम्मी ऐसन कोनो बात नहीं के तो रो सब का को बात नहीं तो हाथ में हाथ का मिला होत रे शर्म नहीं खे रे जब हमर बेटा पसंद नहीं खे तो कोई दे तो हम ना रहम यार भतर के बोलाओ तो खेल करो यार भतर रहे तहार मम्मी देखियो ऐसन कोनो बात नहीं के कोनो बात नहीं मार दिमाग उसमें जी कोनो बात नहीं के अरे ये कर नहर के यार हो खी बोलैलु है देखिए उल्टा सीधा यार भतर जब ऐसने कुल बात तो लेके नहीं हरले भाग रे तू हर गोरे हे जाल भी इज्जत तू तारे खातिर हमार हां खेला करो हमर इज्जत तू तारे बानी जी का हो ना गड़ासी का झगड़ा भइल बा जी का भइल बा का झगड़ा आजकल के बेटे पतन के कहे के बउए हां केउ न ले 7 घट लगे भतर 2 महीने बाहर चल जेस त कनी के का करसन मम्मी जी देखी रो हम कोई ऐसा कुछ नहीं की कोइले का देखिए हमरा त ना खुशी के चाहे घर द्वार में लेकिन हम बोलत हैं देखा कने तारा ले केउ बात हम ना छुपाइने लेकिन केहू कहिया जान अच्छा ये बताओ बेचे किने वाला आवत त का कने बतियाए के जरूरत बा का जाए के सास अच्छाई त बिया मरद अच्छाई त बताई का बेचे अरे हौसे अंदर टिकुलिया ना बेचे आवेला सन अनते का जन उ लइका नया नया आई रहला हमनी के गांव में अभी हम भेटाइल हटे अभी हम जात रही नु तो ले ले रहता हम सोचे कि तनी ले ली पायल भी देखले से बड़ नहीं लागत रहे आ 200 के नतिया बोलत रहे आ ओकरा बेचे होता जी एक बार तो कहता कि हम बेचे वाला ना हनी तो हम का जानी कि ओकरा मन में हाथ ना मोइल बाटे एक खेला कर धक छोटा का बारी त देम आज के बाद घर से निकल भाग घर में अरे बचिया हाथ ना सुंदर रह के ये नु कहल बा हो आजकल के बेटी पतो देखा सुघरा ये जन बाईसन उहे तो इथे करत ऐसन ई कुल जान जाई हमरा लागल है कि ओइसन फेरी वाला के हम पहिला बार देखतनी एक दिन साग लाइल रहे बेचे कहतनु कि एगो बिहिया के लड़की बड़ी उनकर गांव ससुर एजे हटे के करा घरे बाटे तो बताओ कि लड़की के ससुर पूछला भाई बाप रही तो घरे नु आई अरे हम ना जानी हमर त दिमागे काम नहीं के करते कने हुए ज्यादा के कहे जन हाथ हमरा पे गिरत ए दीदी ए जी राउरी इज्जत हमारी इज्जत हमरो दुगो हती बाल बच्चा बैसन हम कहियो को पहास ना चल चल तारा के देतनी गणसिया